ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्रीमद्भागवत महापुराण पंचम स्कंद विंश अध्याय। गोविंद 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 पदुगलुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रज नारी से ब्रज नारी पयरे मन रघु निरंतरे मो मन निरंतरे रहु हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण बोली जाऊ जीव मोते उद्धार राधारव शेषट दीप प्लक्षवादिए तहिरे जेते कौदधिए आवर लोकालोक गिरिए चरित वंशरे विस्तारी। श्री सुखवाच एथु अनंतरे हे राजन एथु अंतरे हे राजन प्लक्ष आदि जे दीपमान बरस लक्ष्मण प्रमाण कहिबा सावधाने शुण जम्बुदीप जेते प्रमाण प्लक्ष जे तहिर दुई गुण जम्बु वृक्ष दीप ख्याति प्लक्षरे से दीप विख्याति विख्यात शपथ जीव अग्नि तहि अपरे छंती जेते रही प्रिय व्रतर से नंदन इधजी हो ताहार नाम से दीप विभाग से करी पुत्रंकु देला दंडधारी शपथ पुत्रे जे झामते कल्पे पर्यंत भग कले स्वच्छंदे अवनी मंडले शपथ पुत्रे जे जामते शपथ सप्तवर्ष यथोचिते कल्पे पर्यंत भोग कले स्वच्छंदे अवनी मंडले बरस नाम शुण तुहि शिव जवस शांत होई सुभद्राक्षम जे अमृत अभय नाम जे सस्त तहिरे छंते गिरी सात नदी ही सात तहि ख्यात एथे जेते को गिरिमान अछंती शुण हे राजन मणिकूट जे इंद्रसेन वज्रकूट जे ज्योतिष्कास्मान मेघमाल सुपन्न दुई हिरण्यष्टि बजे अछई सावित्री अंगीर साबे आंगीर साबेनी अरुणानुमणा तटिनी सुप्रभात जे सत्याचांबरा विख्यात आररतंबरा ए महानदी माने तही एणु से स्थल विराजई एणु से स्थली विराजई तहिरे जल स्नान पाने मानव पशु जीव माने सकल पाप दूर करी सुखेण अछंती बिहरी देवंक आयुष प्रमाणे जीवंती तहि प्राणी माने यज्ञ जोग नाना प्रकारे सूर्य को पूजंती जे नरे यज्ञ जोग नाना प्रकारे
सूर्य को पूजंती से नरे स्तुति करती ए बचने सुण राजन सावधाने विष्णु रूप को तो धरी अखिल प्रकाश जे करी तु सत्य ब्रह्म जे पुरुष सकल भूते तोर वास तुझे अशेष बहु नाम तु पादे आंभर प्रणाम से पंचदीप लक्ष आदि एथिरे जेतेक प्रसिद्धि से दीपवासी आयुष इंद्रिय बल जे साहस स्वेच्छा मते जे हुई उत्पत्ति जे जात लक्ष दीपर चारि पासे इखुर सिंधु प्रकाशे एहाकु द्विगुण विस्तार सालमली दीपे नृपवर सुरा समुद्र बेढ़ी तारे अछई बलय आकारे से दीप जार अधिकार प्रिय व्रतर से कुमार यज्ञ बाहु ताहार नाम से साधु विष्णु परायण ए दीप सप्त भाग करी पुत्र को देला दंडधारी व्यवहारे तार सप्त सूते नेले जे जहार मते नेले से जे जहार मते से सात पुत्रंकर नाम सुण राजन सावधान पारिभद्र से पुरचन देवर्षि जे अप्यायन देववर्ष जे अप्यायन रमण कसे विज्ञात सौमनस्य ये भाई सात एही बरसे नादी नदी गिरी तेबे अछंती दंडधारी तेबे ते अछंती दंडधारी शत श्रृंग से पुष्प वर्ष मुकुंद कुंद जे स्वरस सहस्र श्रुतिर सहिते वामदेव सप्त पर्वते सीनाबाला जे सरस्वती राजा राकानंदा जे अनुमति रजनी कुहु जान दुई नदी सप्त नाम एही ए जे बरस प्राणी माने तप आराधी सावधाने से राजा भगवान सोम ताहाकु करंती वंदन ताहाकु करंती वंदन बोनाथ तोर सुधारस पितृदेवतांक संतोष पितृदेवतांक संतोष आंबे तो चरणे शरण अमृत पद जे कारण अमृत पद जे कारण औषधिनाथ नमो नमो नमस्ते कला पुण्य सोम घृत समुद्र मध्य देशे कुशदीप नाम प्रकाशे क्रमे से सिंधु दीप मान पूर्व को अपरे द्विगुण पूर्व को अपरे द्विगुण प्रिय व्रतर से नंदन हिरण्य रेता तार नाम कुशदीप रे से राजन ताहार शपथ नंदन से दीप क्रमे भाग करी पुत्र को देला दंडधारी शपथ बरस को कला जे जहा मते तांकु देला वसुदान जे पुश्रुत्य व्रत दृढ़ रुचि जे नाभिगुप्त वसु विभक्त नाम आउ कामदेव जे पुत्रे येहु नदी पर्वत सीमा नदी पर्वत सीमा करी बेभारे देला दंडधारी गिरीक नाम महिपाल
ଚକ୍ର ଚତୁଶୃଙ୍ଗ କପିଳ ଚିତ୍ରକୂଟ ଯେ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱରୋମ ଦେବାନିକ ଗିରିଦ୍ରବୀଣ ରସକୁଲ୍ୟା ଯେ ମିତ୍ରବିନ୍ଦା ମଧୁକୁଲ୍ୟ ଯେ ଶ୍ରୁତବିନ୍ଦା ଦେବଗର୍ଭା ଯେ ଘୃତାଚ୍ୟୁତ ମନ୍ତ୍ରମାଳା ଗିରି ଦୁହିତା ଏ ସପ୍ତ ନଦୀ ଜଳ ପାନେ ସୁଖେ ବଞ୍ଚନ୍ତି ତହିଁ ଦିନେ ଏ ସୁଖେ ବଞ୍ଚନ୍ତି ତହିଁ ଜଣେ ଅଗ୍ନି ଦେବତାଙ୍କୁ ଯେ ସ୍ମରି ଅଛନ୍ତି ଏକ ମନ କରି ପରମ ବ୍ରହ୍ମାର ମୂରତି ତୁରୂପ ଯୋଗୀ ଜନ ଚିନ୍ତି ସଂସାରେ ଯେତେ ସାଧୁ ଜନେ ଯଜ୍ଞ କରନ୍ତି ତ ସମନେ ଏମନ୍ତ ନାନା ସ୍ତୁତି ମାନେ ଏମନ୍ତେ ନାନା ସ୍ତୁତି ମତେ ଅଗ୍ନି ପୂଜନ୍ତି ଯଥୋଚିତେ କ୍ଷୀର ସିନ୍ଧୁ ମଧ୍ୟଭାଗରେ ଦୀପ ଯେ କ୍ରଞ୍ଚ ନାମ ଧରେ କ୍ରଞ୍ଚ ନାମେ ତ ଗିରିବର ତା ନାମ ସେ ଦୀପର ପ୍ରିୟ ବ୍ରତର ପୁତ୍ର ହୋଇ ଘୃତ ପୃଷ୍ଠ ନାମ ବହୋଇ ସେ ଦୀପେ ରାଜତ୍ପ ତାହାର ଶପଥ ତାହାଙ୍କ କୁମର ସପ୍ତ ବରଷ ପୁତ୍ରେ ଦେଇ ନିଶ୍ଚଳେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଭଜଇ ସପ୍ତ ବରଷ ପୁତ୍ରେ ଦେଇ ନିଶ୍ଚଳେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଭଜଇ ମଧୁରୁହ ଯେ ମେଘ ପୃଷ୍ଠ ସୁଧାମା ଆମ ଯେ ଭ୍ରାଜିଷ୍ଠ লোহিতান্ন যে বনস্পতি এ সপ্ত নামে বর্ষ খ্যাতি শুক্ল বর্ধমান ভোজন উপবহীন নামে আন নন্দনন্দন বেনিখ্যাত সর্বতো ভদ্র মিশি সাত সর্বতো ভদ্র মিশি সাত অভয়া শুক্লা তীর্থবতী অমৃতৌঘা যে রূপবতী আর্যা কাজে পতিব্রত আর্যা কাজে পবিত্রবতী এ সপ্ত নদী নাম খ্যাতি যাহার জল পান করি দেবদেহকু প্রাণে ধরে এ জলময় রূপ রাশি তাহাঙ্কু ভজন্তি বিশ্বাসে হে আপময় তু ঈশ্বর ভুবন পবিত্র তু কর ভুবন পবিত্র তু কর তুম্ভর আপরে বহন আম্ভর পুত্র কর মন আম্ভর পুত্র কর মন এ অনন্তরে পরীক্ষিত সাক্ষদীপরে যে তদন্ত 32 লক্ষ যে যোজন সাক্ষদীপর পরিমাণ সাক্ষদীপর পরিমাণ দধি সমুদ্র বেঢ়িতারে অছি যে বলয় প্রকারে তহিরে শাক তরুবর সুগন্ধ বাস ই প্রখর সুগন্ধ বাস ই প্রখর তহিরে শাক তরুবর প্রিয় ব্রতর যে কুমার মেধাতিথি নাম যাহার রাজৎপণ করি তহি শাল দীপকু সে পালই দীপকু 7 ভাগ করি পুত্রকু দেলা দণ্ডধারী পুত্রকু দেলা দণ্ডধারী তাহাঙ্ক পুত্রঙ্কর নাম কহিবা শুণ হে রাজন কহিবা শুণ হে রাজন পবমান যে মনোজব ধম্রা নীল নিকজে পুরজব চিত্র চিত্রে ফজে ব্রহ্মরূপ বিশ্বধার এ 7 নূপ সপ্তবরষ যে ঝামতে দেইয়ে পুত্র যথোচিতে প্রভু পাদরে চিত্ত দেলা তপবনরে সে রহিলা এ দীপ পর্বতঙ্ক নাম কহিবা শুণ হে রাজন
କହିବା ଶୁଣ ହେ ରାଜନ ଏ ଦୀପ ପର୍ବତଙ୍କ ନାମ ଏ ଦୀପ ପର୍ବତଙ୍କ ନାମ ସହସ୍ର ସ୍ରୋତ ଦେବପାଳ ମହାନସ ସତେକ ସ୍ୱର ଗିରି ବଳଭଦ୍ର ଈଶାନ ଭୃଙ୍ଗୁ ଶୃଙ୍ଗ ଯେ ସାତ ନାମ অপরাজিতা নিজ ধৃতি আয়ুর্ধা যে সহস্র শ্রুতি অভয় সৃষ্টি পঞ্চপদী অনঘাদি সপ্ত নদী সেবর সর যে পুরুষ ঋতব্রত আদি বিশেষ পবন রূপী ভগবান তাহাଙ୍କୁ କରନ୍ତି ସେବନ ପରମ ଯୋଗ ସମାଧିରେ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ସେ ପ୍ରଭୁରେ ସ୍ତୁତି କରନ୍ତି ସେ ପ୍ରଭୁରେ ଭୋଦେବ ପବନ ଆକାର ତୋତେ ଆମ୍ଭର ନମସ୍କାର ତୋତେ ଆମ୍ଭର ନମସ୍କାର ପ୍ରାଣୀଙ୍କ ଅନ୍ତର ବାହାରେ ତୁ ନାଥ ଥାଉ ନିରନ୍ତରେ দধি সিন্ধু পরে রাজন পুষ্কর দ্বীপ সে দ্বিগুণ সাধু জল সিন্ধু তাহারে বেড়িছি বলয় আকারে বেড়িছি বলয় আকারে কমলাসন প্রভুঙ্কর জহি আসন পদ্মবর জহি আসন পদ্মবর জলন কনক শোভিত শত অয়ুত যার পত্র শত অয়ুত যার পত্র যাহার নাম দীপবর লোক প্রসিদ্ধ যে পুষ্কর এ দ্বীপ মধ্যে নূপবর পর্বত মানস উত্তর পর্বত মানস উত্তর বিস্তার অয়ুত যোজন চারিদিগরে হে রাজন ইন্দ্রাদি লোক পালঙ্কর অছই এথি চারিপুর মেরু ভ্রমন্তে দিনকর উপরে ভ্রমে চক্র তার এ দীপপতি ব্যতিহ্রত প্রিয় ব্রতঙ্কর এ পুত্র দাতি কি রমণ কদুই ব্যতিহোত্রে পুত্র হই ব্যতিহোত্রে পুত্র হয়ে এ দ্বীপে তাঙ্ক অধিকার শুণ পরীক্ষ নৃপবর শুণ পরীক্ষ নৃপবর ସେ ସ୍ଥଳ ଲୋକଙ୍କ ସହିତେ ଏହି ସ୍ତୁତିରେ ଯଥୋଚିତେ ଯେ ବ୍ରହ୍ମରୂପୀ ଭଗବାନ ତାହାଙ୍କୁ କରନ୍ତି ଭଜନ ସେ ବ୍ରହ୍ମ ବିଶ୍ୱରୂପ ହୋଇ ଅଖିଳ ସୃଷ୍ଟିକୁ ଭିଆଇ ସେ ବ୍ରହ୍ମରୂପୀ ଯେ ଠାକୁର ନମଇ ତାହାଙ୍କ ପୟର ଏହାର ପରେ ପରୀକ୍ଷିତ ଲୋକାଲୋକ ନାମେ ପର୍ବତ ତାହାର ମଧ୍ୟରେ ଯେଉଁ ସ୍ଥଳ ଜ୍ଞାନଭୂ କାଞ୍ଚନ ଭୂମି ମହିପାଳ মেরু মানস মধ্য দেশে কাঞ্চন ভূমি সে প্রকাশে কাঞ্চন ভূমি যে প্রকাশে মেরু মানস মধ্য দেশে যেণু এহার অন্তরে ভগতা গত নাহি অপরে এণু এ লোক নাম এ সর্ব ঈশ্বর অভিযান এহু যে ভূগোল রাজন 500 কোটি যে যোজন পৃথিবীরে 4 ভাগ সম এ লোকালোক গিরি নাম অখিল জগতর গুরু যে আত্মজনী মহামেরু যে আত্মজনী মহামেরু অখিল লোকঙ্কর হিতে এহা উপরে যথোচিতে দিগ্গজপতি এ চঢ়ারে রখিলে ক্রমে সে বেভারে অপরাজিত যে বামন পুষ্কর ঋষভ এ নাম এহাঙ্ক বল নিমিত্তরে অখিল ব্রহ্মাণ্ড ঠাকুরে সেনাদি পারি সাধবরে
কানানা আয়ুধ ধরি করে ସେ ହସ୍ତି ରକ୍ଷଣରେ ପାଇଁ ରଖିଲେ ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ ନାନା ଅଳଙ୍କାରକୁ ଦେଇ ବିଚିତ୍ର ବେଶକୁ କରାଏ आपणे गद्या धरी करे बुलंती लोकालोक परे बरस दीप नदीगिरी तुम्भरे कहिलु विस्तारे लोकालोक गिरी अंतरे ईश्वर सृष्टि अगोचरे खंड मध्यरे रवि स्थिति भूमि स्वर्गर मध्यावर्ती सूर्य भूमि रे जेरांतर कहंती मध्ये ब्रह्मांडर सूर्य अंड मध्य 50 कोटी जे प्रसिद्ध मृत अंडरे उदय हंती मर्तंड नाम कुवहंते हिरण्य अंडु जे संभव तेणु नाम हिरण्य गर्भ दिश आकाश सूर्य करी विभाग होई दंडधारी देवदर्जाक नर आदि सरीसृप वृक्ष प्रसिद्धि आत्मारे चक्षुरूप से सूर्य अखिल गोसाए विष्णुर रूप से साक्षात कहई विप्र जगन्नाथ इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां पंचम स्कंदे समुद्रद्वीपवर्णनं नाम 20 अध्याय समाप्त।